शक्ति भवानी की शेरावाली मैया की। शिवहर के लइका करे पूजा पाठ नवरात जिला शिवहर के लइका से बोलो शेरावाली मैया की। करे पूजा पाठ नवरात करे पूजा पाठ नवरात जिला शिवहर के लइका हो करे पूजा पाठ नवरात जिला शिवहर के लइका डीजे खुलिया हम बजाबे डरेला न केहू से तैका करे पूजा पाठ नवरात जिला शिवहर के लइका करे पूजा पाठ नवरात जिला शिवहर के लइका मिक्स बाय स्टार डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बसंत बाजार। करे पूजा पाठ नवरात दुर्गा मैया की। करे पूजा पाठ नवरात माई के भगती में पागल बा दिन रात सेवा में लागल बा भगती में होखे न कमी हो एही से रात भर जागल बा माही के भगती में पागल बा दिन रात सेवा में लागल बा भगती में होखे न कमी हो एही से रात भर जागल बा पूजेला चरनिया माई के धके नोट सैका पूजेला चरनिया माई के धके नोट सैका करे पूजा पाठ नवरात हमारा जिला के लइका करे पूजा पाठ नवरात जिला शिवहर के लइका से बोलो शेरावाली मैया की। करे पूजा पाठ शिवहर के लइका करे पूजा पाठ नवरात हो बरावती विक्रम गावेले डीजे राजा हो खूब बजावेले विष्णु मनीष सुनाया दित हो रवि मिंटू तो दियरी जरावेले बरावती विक्रम गावेले डीजे राजा हो खूब बजावेले विष्णु मनीष सुनाया दित हो रवि मिंटू तो दियरी जरावेले लाले लाल चुनरिया माई के चढ़ावे सनैका लाले लाल चुनरिया माई के चढ़ावे सनैका करे पूजा पाठ नवरात जिला शिवहर के लइका करे पूजा पाठ नवरात जिला शिवहर के लइका स्टार डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बसंत बाजार।